थानेदार साहब, राम राम। राम राम भाई, राम राम। ले, डाढ़ी बना दे मेरी। बैठो साहब। साहब, आप मन्नै एक बात बताओ। कुण सी? लोग न्यू कहैं सैं अक पुलिस आळे चाहवैं तो रस्सी का सांप बणा सकै हैं। थानेदार साहब, या बात साच्ची सै अक लोग ऊए झूठ बोल्लैं सैं? अरे छोड़ै नै इन बातां नै, तू डाढ़ी बणा ले नै। साहब, बता द्यो नै, आप रस्सी का सांप क्यूकर बणाया करो? अरे रहण दे इन बातां नै, के काढैगा? चुपचाप डाढ़ी बणा ले। साहब, आपनै बताया कोनी अक पुलिस आळे रस्सी का सांप क्यूकर बणाया करैं? मेरै कोनी जचदी, लोग तो ऊए बकावैं हैं। साहब, एक बै बणाइयो, रस्सी का सांप क्यूकर बणाए करैं? अरे मखा रहण दे, मतना आड़ै बीन बजवावै। जै हमनै रस्सी का सांप बणा भी दिया, तो यो तन्नै डस लेगा, डस। आप डसण की चिंता ना करो, जमा सता दो। डसण नै तो मैं आप सहन कर ल्यूंगा, मान ज्यूंगा आपनै अंडी, एक बै इस रस्सी का बस आप सांप बणा दो। झंडू, अगली बार आऊंगा अर जब तन्नै बताऊंगा कि हम पुलिस वाले रस्सी का सांप कैसे बणाया करां हां। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे ओए, सुणा सै तू हथियारां की सप्लाई करै सै? ना साहब, मैं कित का हथियारां का सौदागर हो ग्या। मैं तो उरै बस शेव अर कटिंग करया करूं। आपको किसे नै बहका दिया अर गलत खबर दे दी। हमनै पक्की खबर मिली सै, तू हथियारां की सप्लाई करै सै। तेरी दुकान की तलाशी लेणी पड़ेगी। ले ल्यो जी, ले ल्यो। उरै के पावैगा दुकान में, बाल कटे पटे पड़े हैं, गंदगी फैल रही है और उरै कुछ नहीं पै सकदा जी। हाँ, ज्यादा तै ज्यादा एक आधा ढेरा पै सकै है। ये फंस गया सीएम। नफे, यो मिल गया, यो मिल गया, यो रहा हथियार। कहाँ है? यो रहा। हाय, यो कड़ै तै आ गया? अरे तू तो न्यू कह था, अड़ै कोई हथियार नहीं है। साहब, साहब, मैं इसके बारे में कुछ नहीं जाणदा। यो कित तै आया? अरे थाणे में चाल, उड़ै सब बेरा पाट जाएगा, यो हथियार कड़ै तै आया सै। साहब, मैं थाणे में क्यों चालूं? मन्नै के कसूर कर रख्या सै? अरे न्यू बता, रिवाल्वर तेरी दुकान में पाया कि नहीं पाया? पाया। अर ऊपर तै न्यू कहै, मन्नै के कसूर करा सै? तू थाणे में चाल। साहब, आपके थाणेदार साहब मन्नै जाणै सै अर वे मेरी ये दुकान पै शेव बणवाण आवैं सै। अच्छा, थाणेदार साहब का नाम लेके बचणा चाहवै सै। चाल थाणे में आगै नै हो ले। नहीं, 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। साहब, मन्नै बचा ल्यो, मन्नै कुछ नहीं करया, मन्नै कुछ नहीं करया। साहब, मन्नै बचा ल्यो। हौलदार, के हो गया? अरे, इसनै आड़ै क्यों पकड़ के ल्याए हो? जनाब, इसके धोरै यो रिवाल्वर मिला सै। मन्नै लागै सै यो हथियारां की सप्लाई करै सै। इसका पूरा बड़ा गैंग पावैगा। साले, सब कुछ बता दे साच साच। तेरे गैंग में कौण कौण सै अर तेरा सरदार कौण सै? तमनै कित कित लूटपाट करी सै? अरे हौलदार, डट तू, तू बाहर जा, मैं बात करूं इसतै। अरे झंडू, अरे तन्नै यो के करया? मन्नै तेरे तै या उम्मीद तो नहीं थी कि तू यो काम भी कर सकै सै। साहब, मैं झूठ कोनी बोल रह्या, साची कहण लाग रह्या सूं। यो रिवाल्वर मेरा कोन्या। मन्नै नी बेरा, यो मेरी दुकान में कित तै आया। भाई झंडू, मैं तेरी बातां नै समझूं सूं, पर तेरी दुकान पै यो रिवाल्वर पाया सै, इसमें मैं तेरी के मदद कर सकूं सूं? मैं तन्नै छोड़ तो दूं, पर ये जो पुलिस आले सैं ना, ये मेरी ऊपर शिकायत कर देंगे। ये मेरे पे पहले ही बहुत घणे जळे सैं। ये थोड़े से लालची किस्म के सैं, इनका मुंह बंद करना पड़ेगा। साहब, कर द्यो ना इनका मुंह बंद, इनका मुंह बंद क्यूकर होवैगा? देख भाई झंडू, तू अपना आदमी सै, इस मारे मैं इतना बड़ा रिस्क ल्यूं सूं, अर मैं इन चक्करां में नहीं पड़्या रहता। तू जाके क्यूकरे भी 20,000 रुपया का इंतजाम कर ले, 10-10 हजार रुपये इन सिपाहियां ने दे देंगे, अर ये मान जाएंगे, अर मन्नै कुछ नहीं चाहिए। हाय साहब, मैं गरीब आदमी 20,000 रुपये कित तै ल्याऊं? यो तू देख कित तै ल्यावै। इब तो मैं तेरी मदद करण लाग रह्या सूं, जै तू जेल भेज दिया, फेर मैं तेरी कोई मदद नहीं कर पाऊंगा। ल्यो साहब। लिया रुपये? अरे, तू तो न्यू कह था मेरे धोरै कुछ भी कोन्या, फेर तन्नै यो रुपया का जुगाड़ कित तै करया भाई? साहब, मैं आपनै के बताऊं, चौक पे एक सुनार की दुकान सै, मेरी माँ के सारे जेवर उस दुकान पे बेच के साहब, बड़ी मुश्किल तै मन्नै यो 20,000 रुपया का इंतजाम करया सै। ठीक है झंडू, न्यू कर, तू बाहर बैठ। ठीक है साहब। नफे। जी जनाब। न्यू कर, जीप काढ ले, अर इस झंडू कै हथकड़ी ला ले, अर उस सुनार की दुकान पर ले चाल इसनै। ठीक है जनाब। लेकिन ये साला कर क्या रहा है? अच्छा, ये चोरी का माल खरीदने का धंधा कब से कर रहे हो? ना साहब जी, मैं चोरी का माल कोनी खरीदता। आपको किसे नै गलत खबर दी सै। अच्छा, म्हारे तै किसे नै गलत खबर दी सै। वो स्यामी देख जिसकै हथकड़ी लाग रही। वो बहुत बड्डा चोर सै, जो कई सालां तै चोरी कर रह्या सै और चोरी का सारा सामान तेरी दुकान पे बेचै सै। तू तो जेल जावै ए जावैगा, साथ में तेरी दुकान का सारा सामान भी जब्त हो जाएगा। बोल, इसनै तेरे तई सामान बेच्या सै अक नहीं? हैं? यो जेवर तो मेरे धोरै बेच के गया था, पर मन्नै के बेरा था यो इतना बड्डा चोर सै। साले नै फंसवा दिया। इब के करूं, इब के करूं? ओए, के सोचण लाग रह्या है? कुछ ना साहब जी, कुछ ना। एक बार उरे नै आओ, मेरी बात सुनो। हाँ, बोल, के बात सै? साहब जी, मन्नै तो इस तै आज पहली बार जेवर खरीदे सै। मन्नै नहीं बेरा था अक यो चोर सै। मैं तो इसनै शरीफ आदमी समझ रह्या था। तन्नै सामान लेणे तै पहले तसल्ली करी थी के यो सामान इसका सै अक चोरी का? ना जी, किमे ले दे कै आड़ै मामला निमटा लो। मैं इज्जतदार आदमी सूं, मेरी दुकान की बदनामी हो जाएगी। जो सेवा कहोगे कर दूंगा। म्हारी सेवा या ए सै, आगे तै इस तरह का सामान जो भी लेवै तो अपणा पेटा भर लिए, दाऊं तसल्ली कर लिए, वो सामान उसका खुद का सै या चोरी का सै। अर आगे तै इसी गलती नहीं होणी चाहिए। अपणी कान कै गांठ ला ले, आगे तै या शिकायत नहीं सुणांगे हम। ठीक सै साहब जी, आगे तै इसी गलती कोना करूं। लो साहब जी, ये वे जेवर सैं जो उस चोर नै मेरे ती बेचे थे। अर ये संभाल अपणे रुपये अर आगे तै ध्यान रखिए। झंडू, इब तेरै समझ में आई? हम पुलिस आले रस्सी का सांप क्यूकर बणाया करां। हैं? हाँ जी, आगी जनाब। झंडू, ये ले अपने जेवर। अर जाते जाते एक बात और सुण, अगर हम चाहवां नै तो रस्सी का सांप सांप नहीं, नेवला, अजगर अर मगरमच्छ भी बणा दिया करां सां। बस आदमी बढ़िया होणा चाहिए। समझ में आई झंडू?